बीच झगड़ा लग रही। प्रदीप नाग सर तो पिटके खोजत रहे, कारण रौर मन के हम एमपी मिनिस्टर बनाए के भेजी, लेकिन हम इनके काम नहीं करा था। उमन भाई दादागिरी ले एकदम लंपेन शर्ट पहन के अपन चेयर में बैठ के है। सेहेले हमार যদি নিজর দাদা, हमार যদি নিজর बहिन যদি एमएलए मिनिस्टर बानी, उहे हमार दुख और दर्द के बुझ पाई। सेहेले ई बेर चांस आए, ई बेर हमें आंदोलन शुरू करी। ई बेर जेतो आंदोलन शुरू करी और ई आंदोलन में जीतवा हमिन के अधिकार है के और हमिन के कर्तव्य है के जय भारत पार्टी के जीतवाए के हमार ईएम, हमार एमसीएलए बनाबई और सरकार के दिखाए तो भाई, आदिवासी भी किसी से कम नहीं है कि नहीं? आदिवासी भी किसी से कम नहीं है, ये वस्तु के दिखाए तो भाई। सहने मोर प्यारे आयो बाप भाई बहन मान, जे भी पोस्टर के हमें लगा लिए, दिल में छिपावा और रौर मन एक जन नेता बना, घर में जावा और अपन माई, अपन बाबा, अपन बहन, अपन भाई के बुझावा जे इबार जेतु आसान नेतृत्व लीग है, जय भारत पार्टी के जितवा के नेतृत्व लीग है और आशा करते तू मांग दाबी में हम साथ साथ देबई। रौर मान साथ देबा हले 26 के रागे सरकार के एसटी दिवाई के छोड़ा। ये तो हमें प्रॉमिस है। एसटी लगे ना नहीं, लगे ना नहीं, लगी होले गार दूरा जुड़ के एसटी के आंदोलन आशा के साथ दवा, ताकि 26 के आगे आसाम के आदिवासी मन ले एसटी आने बराबर। इतने कह के मोर बात मन के कहते, रौर मन दिल में रखबा और आगे कर कार्यसूची मन में रौर मन भाग लिखबा। लास्ट में और एक बार जितना भी पब्लिक यहाँ में गैदरिंग हुई, सब करने जोरदार तालियां दो आप।